बाय धनी स्टूडियो राम परवेश रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। अरे भतरू तहरा याद में, अरे भतरू तहरा याद में कैसे बताई अखिया जागल बा। अवला हवा में आग लागल बा, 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 अवला हवा में आग लागल बा। अरे भतरू तहरा याद में कैसे बताई अखिया जागल बा। अवला हवा में आग लागल बा, अवला हवा में आग लागल बा। राम परवेश गोपालगंज प्रेजेंट बाय धनी स्टूडियो। सहले अमला सहाता तोहरा बिन ना रहता, तू बड़ा बहरा सजनवा दुनु जो बनवा तो खाता। सुन राजा हो घरे आ जाओ, खोजता देहियान देखे मजा हो। हमरो बुझ परेशानी सुनए राजा जानी, अब तोहरा बिना हमर मन पागल बा। अवला हवा में आग लागल बा, अवला हवा में आग लागल बा, अवला हवा में आग लागल बा, अवला हवा में